आषाढ़ में बाट स्थानवा हो, स्थानवा हो, भाई बहिन धर ध्यानवा। माई के बाट देखो उहाँ स्थान हो, उहाँ स्थान बाटे उहाँ स्थान हो। काली माई के बाट रसण में त स्थान हो, बाबा भीरगु क्षेत्र में बाटे स्थान हो। काली मैया के बाटे स्थान हो, त देखा माई बाड़ा जगता हई उहो देखो ना। दूर दूर से आवताटे दर्शन करे भाई बहिना। अरे दूर दूर से आवताटे दर्शन करे भाई बहिन। काली माई के धरिल तू ध्यान हो, त काली माई के तू धरिल भाई बहिन ध्यान। माता रानी के धल तू दिल से ध्यान। काली माई के धल कर तू ध्यान हो, माता रानी करिया सादा कल्याण हो। त माई होई देख भृगु क्षेत्र वाली जगता ऊ हो ना। उनका बाटे रसड़ में देख स्थान देखो ना। अरे दूर दूर से आवताटे दर्शन करे माई के हो, दूर दूर से आवताटे दर्शन करे माई के। बाटे बाटे भृगु देख स्थान में, त वही दे बाटे रसना में देख बाटे माता के स्थान। लोग करे खातिर दर्शन करे आवेला वह ध्यान। माई के कृपा देखा बाटे अपरंपार हो, मैया के कृपा देखा बाटे अपरंपार हो। रसना में बाटे काली माई स्थान हो, अरे रसना में बाटे काली माई स्थान हो। कि रसना में बाटे काली माई के स्थान देखो ना। दूर दूर से लोग आवताटे धरे देख ध्यान। काली माई का बाटे रसना में स्थान हो, माई का देख बाटे उहाँ स्थान हो। माई जगता हई देख तू, तो भाई बहिन देख सब जात बाटे दर्शन करे। काली मैया के उहाँ बाटे लोग दर्शन करे। काली माई के हो, काली माई के दर्शन तू कल, आपन जीवन सफल बनाल। त काली मैया के दर्शन कल, आपन जीवन सफल बनाल। भाई बहिन माता रानी के दिल से धरल कर ध्यान। बाटे भृगु क्षेत्र में रसड़ा स्थान, उहाँ माई के बाटे स्थान। काली मैया हई बड़ा जगता, दूर दूर से आवताटे देख नर नारी। देख भाई बहिन आवताटे, काली माई के दर्शन करताटे। रसना भृगु क्षेत्र में बाटे, माई के देख बड़ा स्थान हो। दूर दूर से आवताटे देख भाई बहिन, माई के करे खातिर हो दर्शन। माता रानी के करे आवे दर्शन, बाटे काली मैया स्थान। त माता रानी के करे आवे दर्शन, बाटे काली मैया स्थान। माता रानी के लोग करे दर्शन, उहाँ बाटे काली मैया स्थान। माता रानी के बाटे स्थान हो, दूर दूर से लोग आवे करे देख ध्यान हो। तो माता रानी के दुख देख दर्शन करे, मैया के देवी जी के दर्शन करे। तो काली मैया के लोग दर्शन करे। रसना क्षेत्र में बाड़ी देख माई, उहाँ जगता बाटे माता रानी के। दूर दूर से लोग आवे भाई बहिन। काली मैया के लोग करे दर्शन, भृगु क्षेत्र रसना में माई के। काली मैया के देख लोग दर्शन करे, भृगु क्षेत्र बाटे स्थान। काली मैया के लोग दर्शन करे, बाटे भृगु क्षेत्र स्थान। बाटे भृगु क्षेत्र स्थान। काली मैया के बाटे देख लोग दूर दूर से दर्शन देख करे। दूर दूर से आवताटे नर नारी, माई के दर्शन करे के जाके पारी। त काली मैया देवी मैया के बाटे स्थान हो, काली मैया के बाटे स्थान हो। काली मैया के बाटे स्थान हो, काली मैया के बाटे स्थान हो।